तो संगवारी हो, स्वागत है आप मन की वीडियो में। तो आज हमन के बीच में जो है उपस्थित है धरिक धरा प्रतियोगिता। गलत सोचना नहीं है, खोपसी धर प्रतियोगिता में आप मन के स्वागत है। तो हमर बीच में उपस्थित है एक शहरी, तो दूसर कती है हमर टीम के छत्तीसगढ़िया। और जीतने वाला ला मिलही का, का मिलही? तो ओला मिलही एक चमचमात करइहा, जेमा ओहा उही मछली ला रांध के खाही। तो चला संगवारी हो, वीडियो ला शुरू करथन अउ देखथन काकर काकर म, काकर गान म कीरा है। कीरा है। तो शहरी बने कि छत्तीसगढ़िया? अउ छत्तीसगढ़िया भैया, शुरू कर। प्रतियोगिता चालू होए से पहले आप मन कुछ कहना चाहत हा? मैं हमर पारा के नहर के जात, ए बड़े बड़े खोपसी तो का, अतेक बड़ बड़ नान नान नेरवा नहीं झरे तिहू टेंगना ला मैं पकड़हूँ मैं। छत्तीसगढ़िया भैया जरा बात कर डारेन, अब हमन पूछथन हमर शहरी भैया जरा। त शहरी भैया, तुमन कुछ कहना चाहत हा? अबे खेल ला तो मैं ही जीतिया। दोनों भैया मन लगत हे पूरा जोश और जज्बा के साथ खेल के लिए तैयार हो गए हे। त चला संगवारी हो, देखथन कि कोन कत्ता पानी में हे तेला अउ कोन कत्ता पानी में मच्छी धरथे तेला। त चला। त हमर छत्तीसगढ़िया भैया, तोर चश्मा तो उल्टा हे का? त चला चलथन। हमर छत्तीसगढ़िया कहाँ भैया चल दिस? ये अबे छत्तीसगढ़िया, ए देख मोला खींचत हे। अरे, अरे बाबू भैया, तुम वाट लगा दी, लगा दी। अरे हमर ए छत्तीसगढ़िया, आर मोला धरथे झिकत हे। ए दे दे, मिल गे, मिल गे, भागा, भागा, भागा। मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे। सारा ह मार दिस रे। ए ते भागे। छत्तीसगढ़िया जान बे। का मछली हे बे? ए जबर मछली हे, जबर। लागत हे जबर मछली पागे। बता। अबे! भाग सारा डोरिया हे। का डोरिया बे? सारा सांप, सांप। अबे! It's going down for real.